बताओ कौन चीज के फूल है? सूरजमुखी के फूल है। सूरजमुखी के फूल सब जानता रहो कब बढ़िया से उगेला जब सूरज के घाम पड़ेला भोरे भोरे। लेकिन ऐसा फूल है कि रतिया में उग रहेला। उग के सुखा गेल रात में ऐसे सुखा के सिकुड़ जला। कोनो बात नहीं के कहे के भाव बा। लेकिन नेगेटिव आदमी के नेगेटिव सोच भी हो। ना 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 देखो नेगेटिव पॉजिटिव बेजे बा जले माइनस प्लस ना रही तले मजे ना आई। प्लस प्लस में कोनो चीज होई छोड़िए ना रिएक्शन होगा कुछ हो जैसन सोचले रहनी ओइसन पिया बाबू असावर न मारा हर बात सावर न सबसे बड़ा खुशी की बात बजाना था निका। बोल तू हमारा कवारी में रह जरी रह लगे रह तब हमारा निक लगी। कतना इंतजार करैला के बाद तू अइलू हतना बढ़िया से अइलू के हमरा कुछ कहे के मन करता ना मत कह। हतना लेट काहे भइल तारा में? लेट भइल थोड़ा दूर पड़े लावे में। एगो हम गाना गौले रही हकीकत बात तनिक से 2 मिनट सुन लो। अरे सट देना जाके तू सट जालू चुमुक नियन जाके सट जालू। अरे पावते ही मौका पलट जालू। अरे पल में बदल जाला तोहरी कैसन विचार हो। अरे पल में बदल जाला अरे कैसन विचार हो रे कैसन विचार। बेचारी तानिया दीदी सोचा थोड़ी कि हम काहे खातिर आइल बनी जब हमरा ऊपर भाव ही नहीं खेलो। सुन ना ना सबके भाव होई सबके भाव होई कहे के भाव बा कि बेबी तो हर प्यार हो की गाना गौले रहे आ जवन हम गाइला सभे गावे लागेला। अरे बेबी तो हर प्यार हो की अरे बिहार सारा का ए बाबा। अरे बेबी तो हर प्यार हो की बिहार सारा
बोलेंगे ना। रुक बोली हम तारा के भरपूर हम टाइम दे। इतना जल्दी का चल जाएंगे ना हम तारा के छोड़ के ना जाई। तारा से एगो बात पूछल चाहतनी। अरे छोटे में चोट कबो खइले बाड़ू का नारायण भैया। और आज सबसे बड़ा खुशी की बात जाना नहीं का हमार मित्र बहुत सुंदर जो कि सुंदर तो देखे में बानी दिल के भी सुंदर बानी के हो खोल दे बेरा। अरे